ଖରା ମାସ ଯାର ଘରେ ଫୁଲ ଗଛ ଅଛେ ନା ତାର ଘରେ ଗଦା ଗଦା ମଲ୍ଲି ଫୁଲ। ତ ଇଟା মোর মামু আনি দিଥିଲେ ପୂଜା করবার লাগে মল্লি ফুল। আর মুই খুচি হেবার বাহানারে ବି গুরদুটে মল্লি ফুল আনসন। আর পূজা পুজি কর সারলে মতে দেসন। তো মুই কাଣା করছি কাম পূজা পুজি কর সারছি আর চা নাস্তা করছি। আর এটা কিনে মুই খুচি হেবার লাগে ফুল মাল গথি পকাছি। তো ইয়াড়ে দেখুন বাবুর লাগি মুই বনাই দিথিনি ম্যাগি। তো বাবু কাଣା করছে সকাল পাঠ পড়বা ছাড়ি पूरा बहुत डर आसी। तो मुई ताके मैगी दीछे और भोरतामी तापर पाठ पढ़ामी बोली भावीछे। तो यहाँ देखुन तापर मो नाना इे किनी रेहड़ देल डलुछन और आमर बाबू सियाड़े ताके ऊस दौचे खाएबू बोली करी क्या ऊस बोली भावुच केनता किसी ऊस ना चॉकलेट ऊस। और इे मो नाना काम कर सारा के तापर इटा आमसरा बनैछन काका घरे आमसरा बनाना जे कहबे देखुन केते बढ़िया है। तापर इे मो नाना ताकर खुच खुच चालू थी जेनती हेले काम करवाले तापर लगी पड़े दोना टिप्पाती ताकर दोना टिप्पा बहुत शौक है। तो आपण मन के मोर मिनी ब्लॉग केनता लगला जे कहबो टिके रखुछ।